IX एंटरटेनमेंट प्रेजेंट दिल्ली। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। दू चाबी धैने छ जब एक ताला के, दू चाबी धैने छ जब एक ताला के, एगो लगा बदल बरा एगो डीजे वाला के, एगो घुसा बदल बरा एगो डीजे वाला के। सुखौने पसीना चढ़ल रहे छो पारा के, सुखौने पसीना चढ़ल रहे छो पारा के, एगो लगा बदल बरा एगो डीजे वाला के, एगो घुसा बदल बरा एगो डीजे वाला। एगो घुसा बदल बरा एगो डीजे वाला। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। हैप्पी रिकॉर्डिंग स्टूडियो बंदेरा। राती के 4 नंबर धारा के गियर, गोरे गोरे गाल छौरी करे छो पियर। होगे राती के 4 नंबर धारा के गियर, गोरे गोरे गाल छौरी करे छो पियर। गेलो चिकनाई तोरो अलगे अनंग गे, सप्ताह में तोरे छाई नए पलंग गे, सप्ताह में तोरे छाई नए पलंग गे। बजबै छौ गाना खाली बेस वाला के, एगो लगा बदले बरा एगो डीजे वाला के, एगो घुसा बदले बरा एगो डीजे वाला के, एगो घुसा बदले बरा एगो डीजे वाला। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। हैप्पी रिकॉर्डिंग स्टूडियो बंदेरा। धीरे चला जवानी के पहिया, कोई नहीं बचे तो चाबी भेजे तो जहिया। धीरे चला जवानी के पहिया, कोई नहीं बचे तो चाबी भेजे तो जहिया। कमर छोपा तर चीटर रख सपोर्ट गे, देतो ने दाबा जइया लगे तो छोट गे, देतो ने दाबा जइया लगे तो छोट गे। काम नहीं तो चमन बिहारी मस्त निराला के, एगो लगा बदल बरा एगो डीजे वाला के, एगो घुसा बदल बरा एगो डीजे वाला के।